ऐ? हेलो, देखथस? संगवारी मन ला राम राम, जय जोहार के संगवारी हो, हमन जात हन सक्ती। लो, सफर शुरू हो गया, हमसफर तू हो गया। त संगवारी से मैं जात हंव सक्ती, त सक्ती में रुके। ए तो दादा, कोन आगे गा? मोर नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। स्वागत हे, स्वागत हे। त जात हंव संगवारी सक्ती, देखे भैया आप मन का के जात हंव, आप मन आगे पता चलही। अउ सक्ती में भक्ति के संगवारी, ऐसे सब कथे, ओकरे महूँ जात हंव। अउ बुलेट में घूमत हंव। सक्ती में का होथे? मुझे माफ मत कर, जी रहा हूँ जिंदगी किताब बनकर, मेरा भाई मुझे खेला उसने सांप बनकर। त महूँ पहुँचा तो पीछे दिला। ठीक है। लेवा, लेवा, निकल, निकल। त ए संगवारी, मोर मेहंदी देखा, कैसे दिखत हे, त आप मन कमेंट में बता। संगवारी, मोर मेहंदी लगाना बहुत शौक हे और बुलेट के आवाज, I love you bullet के आवाज। आप मन दया मया रही ना, त ओको 20 साल बाद महूँ ले सकत हंव, मोर बेटा मन चलाही, कम से कम मैं नहीं चलाहूँ। संगवारी, आगे वीडियो में बने रहा, आप मन आगे बता कुछ कुछ। अउ चल संगवारी हो, हमन आगे चला देखा था। अरे रफ्ता रफ्ता देखो आँख मेरी लड़ी है। अरे रफ्ता। संगवारी मन ला राम राम, जय जोहार के संगवारी हो, हमन जात हन सक्ती, कुछ कुछ लेहे आप मन ला दिखाबो, अउ मस्त एंजॉय करबो। नहीं, सक्ती जात हन ना लेहे। मैं उसने कहा मैं चाहिए आपको दिन, ओको 20 साल बाद, अउ 10 साल बाद तो बुलेट चढ़ने का रास्ते गए हैं और वीडियो में आप मन ला आगे में। अउ देखा, अउ ठऊ आत ना, 10 साल बाद। जितना भी दर्द आवे, सब कुछ मैं दिल खोल के सहता। मैं अपने में खुश, मैं अपने में रहता। जरा गौर तो फरमा, क्या कर रहा है तेरा बेटा? अपने कमाई का किसी को मैं खाने नहीं देता। ऐ? हेलो, देखथस? सब्सक्राइब करे हस? बढ़िया गाना जोर से गा। कहाँ के हस? सक्ती के। सक्ती के हस? स्वागत है, स्वागत है, स्वागत है, स्वागत है। जिले में स्वागत है, सक्ती में स्वागत है। ये सक्ती बने हे मोर जिला, जैसे तावा में बनथे अउ रोटी अउ चीला। जिला हे, जिला हे, सक्ती मोर किला हे, किला हे, किला हे, सक्ती मोर जिला हे, जिला हे, जिला हे, सक्ती में किला हे। स्वागत है, स्वागत है, सबका ये स्वागत है। हमारे सक्ती सब चीज में सस्ती। तैं आजा बे लेहे बर बुधवारी भट्टी। अउ संगवारी हो, मैं देखा सक्ती के अभी कौन दुकान हे, आयुष मोबाइल दुकान, यहाँ आईफोन मिलथे। मैं अपन आईफोन यहाँ नहीं ले आया, लेकिन आईफोन मिलथे। अउ यहाँ मैं का ले आया संगवारी हो, आप मन ला अंदर पता चलही। ਅਰੇ ਸਾਹ ਨਾਲ ਯਾਦ ਤੈਨੂੰ ਕਰਦੇ ਰਹੇ, ਕੋਈ ਸਾਡੇ ਵਾਂਗ ਕਰੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ। ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂ। त संगवारी हो, आप मन डरा मत करो, मैं हे कहता, देख सकत हे, ये दे आईफोन होते भैया हवय, आयुष भैया। अउ यहाँ संगवारी हो, बहुत मस्त मस्त मोबाइल वोबाइल सब मिलथे, आईफोन भी मिलथे। अउ बाहर आगे, अउ आगे ला भैया बताही का का मिलथे, का का मिलथे भैया, बता तो का। जय जोहार। सबसे पहली मैं आप भैया ला धन्यवाद बोलत हूँ जो मोर दर तक आए हवा। अउ मैं आप मन ला ये बताना चाहत हूँ कि आईफोन नहीं, सब मोबाइल से संबंधित एसेसरीज से लेके सब एक चीज, हर ब्रांड आप मन पा जाइए बहुत बेस्ट रेट में, मोबाइल भी, एसेसरीज भी, सब चीज। तो मन ला कहूँ कति भटके बर नहीं लागे, सब चीज अच्छा रेट में अवेलेबल है यहाँ। अउ सेकेंड हैंड भी मोबाइल मिलथे काय? Second hand. Second hand mobile मिलथे अउ नवा मिलथे अउ का बोलथे ओला, फाइनेंस भी होथे का भैया? वो बता थोड़ा सा। फाइनेंस सुविधा भी उपलब्ध है। हाँ। सेकेंड हैंड भी बहुत अच्छा अच्छा कंडीशन में मिल जाही, आईफोन, वन प्लस, छोटे छोटे मॉडल भी मिल जाही। हाँ। ठीक है, नया भी उपलब्ध है। हर मोबाइल से संबंधित हर एक काम होही, रिपेयरिंग सुविधा भी बहुत अच्छी तरह से उपलब्ध है, पूरा संतुष्टि के साथ। संगवारी भैया पूरा बताइस हे, अउ जानकारी लेना त आप मन सकती हा आयुष मोबाइल केयर, चौपाटी के जस्ट सामने में हवय। देख सकत रिंग लाइट निकालिस हवय, मतलब संगवारी वीडियो तो बना है, कलर चेंज करना करथे ला। मस्त प्रकार से। आय? करिहा मस्त। फुल वीडियो बनाबो? हाँ। का कहे भाई? फोटो खिंचा भी एक बार। और चूल्हे में चिंगारी कर बैठा, बदन पे कपड़े तब जिंदगी मस्त, सब समंदर पार से बोले वसा, डीएम में लड़कियां लिखती है खत, गली गैंग, छाती ठोक के तू सूरज पंचोली, मैं चंद्र बोस है, शांति फैलाना हम मंत्र बोल।